एक धारी मामे खाती हो। तो मेरे बकरी है 9 लाख। वाह। 9 लाख। हाँ। और गाम किसो हमारो? मलोट। हाँ। कई भगवान या नहीं। अब क्या है? अब बकरा चारण वालो गोळियों मांगत है। वाह, वाह। तो गणी तुलाराम जी भाई स्याणा आदमी हा, बड़ा देर बोले वे बकरी चरावे तो पूगल गांव में भोग सिंह जी नाम एक है, जे दो बकरियां चरावे तो भले चरा सके, नहीं तो दूसरा बकरी चरा को सके। वाह। तो धारू खाती खने साधन के वे? बळदगाडी। बळदगाडी। वाह। अब बठे जोर गाड़ी वापसी में लेवण आवे। तो घरे आर पूछो, तो भोग सिंह जी रा भाई आ उमर और सुमर। वाह। बाने देख के बोले, भाई, भोग सिंह जी रो घर किसो है? तो के घर तो वही है। तो मैं आप कठे है? तो मैं शिकार गयो है। लो। तो मैं किन्ने? भाई, मैं बंगरा कने। उठ जा। अब क्या भगवान का करना ऐसा में है, तो धारू खाती धोरा में आ जावे, तो महाराज भोग सिंह जी मिल जावे मने। देर बोलो, भाई, तू कुण है? तो कहो, भाई, तने के लेण में? देर बोलो, तू है तो कोई काम काज है तो बताओ। देर बोलो, बात की है, तो भोग सिंह जी थे ही हो गई, इधर के भैया। तो कहे, थारे कने आया कोई काम? देर बोलो, बोलो। देर बोलो, बकरी है हमारे 9 लाख। चरा दो। तो बकरी चरावणी है। देर बोले, बकरी तो चरा देसूं। तो कहे, अब बठूं निकले है जण क्यों आज 12 महीना क्या की बोली तो जो है। ए सवा चोर मिल जावे, चोर, हाँ। चोर, चोर। चोर मिले है, जण बा चोरां कनूं कहे। बहू रा चोर, बहू रा भाई। हाँ, बठूं बा लुगाई है जकी छळ कर ल्यावड़ी, एक धारू खाती री। अबे बा गाड़ी रे मां आवे जण भोग सिंह जी देर बोले, आ लुगाई है जकी मने दे दे, और बकरी उतरा दे। नी जण बेचते जा रही है मस्त बाजार। और धारू खाती देर बोले, चलो, आ तो दूं कोनी, अरे ये जामड़ी है जकी, तने परणा दे। भाई ओ भाई। तो भगवान का करना ऐसा है, कागज परवाना लिख लिया। स्टाम्प पर। हाँ, है। जाके भोग सिंह जी महाराज बठूं बकरियां ले गए और ये धोरे पर जा रहे। भाई ओ भाई। छोड़ देवे बकरियां ने, समझा देवे, देर बोलो, दिन दिन सरकारी धोरे पर आ जाया। आ जाया। हाँ, नीचे डल गई तो फिर हमने बेच दूंगा। आवे के भोग धारू खाती रे बा बेटी जन्म जावे। लो। तो अब के बकरियां चरा तू मने खाणो दाणो है जको मर दे तू रह गए। जब के वो के वे, तो दुकान किया खाणो दाणो बतावे, के वार्ता बन जावे। हाँ, ये तो है, भाई। भोग सिंह जी महाराज की जय हो। तो अब के 9 मण धान पिसाए धारवा, 9 मण धान पिसाए। और छोटो बड़ा सी बालू रोटियो। रोटियो। घूमता लकड़ियां घणी है। हाँ। ले सेवा समाय धारवे, ले सेवा समाय, सेवा तो समाय शंकर देव री, शिव जी महाराज री। हाँ। बस। आ म्हारो एक टाइम रो। हाँ, खानदान। खानदान में। तो और तने कोई बात नहीं और बताऊं। मैं देख ले थारा मंजूर हुए तो कोई विचार कर ले, नहीं तो घर जा। हाँ। वाह, वाह। बोलिए भोग सिंह जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। तो कह कौन को? अब कह और 12 मण ऊन कताय धारवा, 12 मण ऊन कताय। अर छोटो बणा दे बाळू ने भाकलो, पाळे मर जावे टाबर। हे, हे, आगे कोरो महीनो है आज। हाँ। 9 मण साज चिराय धारवा, 9 मण साज चिराय। अर छोटा बणा दे बाळू ने जूतिया। हे, हे, सैंडल और चाहिए। हाँ, वाह। ओ मारो खाणो, पहरणो, ओढ़णो, जे थारो वे पसंद, जण तो मने ले जा बकरियां में। ए थारी बकरियां चरा तो नहीं तो भाई टाळ कर दे। हाँ। और धारू खाती देखर बोल्यो, चंगो भाई, म्हारे पसंद है। ए हे, धारू खाती करी, करड़ी छाती। हाँ। और बठूं परवाणा लिख के और भोग सिंह जी बठूं बकरियां ले के धोरे पर आ जावे। हाँ। और बकरियां चरे और आप मस्ती धोरे पर। ए हे, बैठा। बैठा। तो धारू खाती रे कहे, लड़की जन्म जावे। हे, हे, 8 महीने। हाँ, 8 महीने, भगवान 9 महीने। अब कहे, धारू खाती देर बोल्यो, ले भाई, छोरी जामगी, अर परणाणी पड़सी। ए हे, तो राजपूतां पहले कहे, कुएं टेक देता। हे भगवान, कुएं टेकता नहीं। अब कहे, आपणे नेक चाखे के मतलब के साया अर बधाया अर ढोल नगारा बजा दो। बजावणा चालू कर दो। इयां जाणे धारू खाती रे कहे लड़को होयो है। वाह, खबर बंटा दो। अब के ग्वाळियो ग्वाळियो रो बेली वे। अरे, अरे। अबे भोग सिंह जी नार के दियो देर बोल्यो, देखी, वही तो है छोरी। ए हे। नेक चाक सगले टोटल मतलब के छोरला कर रखे। के ठा? के हाँ। बात तो पक्की है के? हाँ, पक्की है। भोग सिंह जी महाराज ए बकरियां ने समझार जावे देर बोल्यो, धोरो छोड़ टपकी तो। ए हे, सीधी मसर घाल दो। हाँ। अब तो एक धोरे एक मांड बांधी है। ए हे, बेकलू रे। हाँ, भागले रे मां। वाह। और एक खेरड़ो चक लियो। ए, राख लियो खांदे। हाँ। वाह। है, हरी डाली भगवान, हरी डाली। वाह। अब बठे जावे और जाके वो धोरो, बठे वो भागलो जको मेलो करे। हे भाई, अठे बिछा दो सूखी धूड़। हाँ। तो के, ओ तो के हरी डाली ले रही वहां। हाँ, थां ना नहीं हुए बतावे। हाँ। तो के बेटी रा बाप पालणो पासे तो कर। अरे बेटा। अबे कहे, ये कोडा रा माया। अबे खेरड़े रो कहे मुंड तो ऊंचे ने कर दियो और लंफ नीचे ने कर दिया। वाह। अबे कहे वो खेरड़ो कहे, भगवान वो तो जार देख्यो कोनी के खेरड़ो को उग्योड़ो है। हे, हे, पाकिस्तान में। हाँ। अरे बीरो मतलब के वो बटवाडू रेत ले गयो, नी चक्कर धोरो है तकड़ो। अरे। अब क्या ग्वालिया ग्वालिया अवसरी में हथाई करे देर बोल्यो, तेरी मांग है कहानी। अर तेरी मांग वे नी तो तने रोटी देवण आवे कान किसी। ए, जवान होगी तब देनी। हाँ। बस। देर बोल्यो, जाकर देर बोल्यो, ले भी, थे तो कुड़ी कुड़ी बकरियां चरवाओ, अर म्हारी मांग वे तो रोटी लेर आवे कान की किसी। अरे। देर बोल्यो, आ जावे। हाँ, हाँ, रोटी ना बने। अब क्या भोग सिंह जी महाराज ई धोरे पर बैठा और ई बाई रो नाम रखायो है मांझी। ए हे। तो वो की हिसाब रो मतलब के खाना दाना हा और बा मांझी ले गए और आवे तो देखी मांझी ने, अरे अब देखो भोग सिंह जी महाराज किया कोड करे के वार्ता बन जावे के आपणी राम सभा सुणे दिखाण। बकरियां खावणो चालू कर दिया, खेत पाड़ो, अमन जी भैरू रोड़ियां करे हाला। भोग सिंह जी बकरियां बगावे तो मांझी दिखाण के बात करे। बोलिए भोग सिंह जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। अब के बकरियां ना मार फोकसी, बकरियां ना मार। बकरियां कहे मांझी रे बाप रा, थारा बाप रा कोनी तो तू बकरियां मारे। वाह, वाह। अब कहे भोग सिंह जी महाराज के, हाँ। अब कहे फोगा मेलो फोग, फोकसी फोगा मेलो फोग, और तोड़ मरोड़ कर सुशी रो भारियो। ए हे, रोटी बनाओ नी यार। हाँ, थारे कठे घमंड वेलो। वाह। भोग सिंह जी महाराज देर बोल्यो, ले भाई। हाँ, तो अपने तक अपने आप से ऊपर करे कोई। हाँ, तेलण मोचनो घाट का नहीं भाई। वाह, वाह। तो भोग सिंह जी के केवे दिखाण मांझी ने। हे लड़िए। बोलिए भोग सिंह जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। अब के, अबड़ी मत बोल मांझी, तू टेढ़ी मत बोल। ए बाबर तो लिखाई है कोरा कागदां। ए थारा पापा रा करोड़ गया ऊपर सैन। हाँ, ओ दीसे गई ने। और मांझी देख, जो पढ़ेड़ी मार ले गई। ए हे, 12वीं। हाँ। वाह। देर बोल्यो, ले भाई, पापो जम्या कोनी भाई, पहला ही काट्यो पड़्यो है। ए हे। अबे खड़ी बटो भातो रेड़ गए। ए हे, ढोल दी कढ़ी चूरमो। हाँ हो। वापिस जावे और बेटी है नी जकी बाप ने कान किया करे। हाँ हो, माँ ने कह देवे। हाँ, माँ ने कह दे। ए हे, देखा मम्मी ढूंढे केड़ो बनड़ो। जागर माँ ने देर बोल्यो, माता। हाँ, वो भी क्यों मार पटकी मने? ए लो तो। तो देखाड़ के बैर के वार्ता बने। ओ मरु कटारी खाए मावड़ी, मरु कटारी खाए, मरु कटारी खाए मावड़ी, मरु कटासो खाए, ओ सोनी रे पगड़ी चुरारो। बोलिए फूल सिंह जी महाराज की। हो। आवे के मरूं कटारी खाय मावड़ी, मरूं कटारी खाय। हे हे, गुलगुलो खाय। हाँ। अर आ ना परणी थारो भोग सिंह जी। भाईयो भाई। बैठी बैठी बर ढूंढियो है। हाँ, इनो बेच दो भले बकरियां का। हाँ। देर बोल्यो, बेटा, तने ठा कोनी के? देर बोल्यो, ना भाई। ए हे, कोड मारनी आदत है म्हारी, मैं तो बिलमा राख्यो है छोरे ने। एने तो आपां बकरियां चरावण वास्ते ये बस बिला राख्यो है। ए हे। और तने परणास्यूं खारी खाबड़ वालो काणियों को खेत कोनी। बिन्ने परणास्यूं। ए हे, एक लाइट फ्यूज होणो। तो आवे कहे भगवान रखन ऐसा में खातण है जको थारू खाती ने कियो। देर बोल्यो, देखी आपां ओ ग्वालियो आपणे पास आज न कोई काल। हाँ, छोरी नटगी। एर एन उत्तर दे दो। वाह। अरे बकरा दे दो, किनी आदमी। तो भगवान रखन ऐसा में धारू खाती भोग सिंह जी ने कियो, भाई, मैं ना तो परणावां मांझी तने। बस। ए ना चरवावां बकरियां। इतना दिन बकरी चरा ली, फ्री में आटो खा लियो, दौड़ जाओ आटो। हाँ। तो भगवान रा करना ऐसा वे, भोग सिंह जी महाराज ने रीस आ जावे। अरे। देर बोल्यो, तो एकलो ना समझ रही मने। भाईयो भाई, पलड़ी भले बाजो सणे छोरे मांग को जाऊं दूं। हाँ, या। अब कहे, कोड़ो मोढे पर राख लियो। हाँ, बठूं रवानगी कर ली भोग सिंह जी महाराज, जार भायां ने कह दियो। ए हे, बैठो, बैठो, ये चिलमाना बूटो चुको। अबे भगवान का कने सब भायां ने जार, जो बखावटे से गियो भाई सुत्या। और नींद में और सब आधे पग क्या ड्रेस जवा सो गयो। ए लो, भोगल लगा दियो तने। हाँ। अबे भाईड़ा उठ्या, अबे खांठा है पछे क्याड़ क्यारा खुले। खुले मां बदले मारे किलकोड़िया। अबे कोई थारा महाराज जैसा देर बोल्यो रे, आज भाई अठे ठाकरां रे के विचार हो गयो, चुवाड़ा रे। ए हे, कोई गंदोड़ी को निकले तो पर। अबे तो भोग सिंह जी उठे ना, कान में नासां में घोचा दे दे, मसा सेक जगाड़िया। वाह। जगाड़ के देर बोल्यो रे भाई, तू बेटरा बाप, इयां दे समा क्याड़ रे पग रे सो गयो। देर बोल्यो, सोयो हो, एक म्हारी बात सुण ल्यो पहला। के बात है? देर बोल्यो, दारू खातिर मैं बकरी चराई है, अर म्हारी मांग नट गया। भाईयो भाई, 12 साल। अर बा मांग परणीजणी चाहिए। अर अब कह नी परणे तो भले न बाजे। और सूरवीरां रे के मांग वालो काम तकड़ो है। देर बोल्यो, बे भुरजायां के बेटी रा बाप। ए हे, नहीं परणां तो म्हारी बहना बैठी आई है। हाँ। देर बोल्यो, म्हारे छोटी बहन बैठी है, बा परणास्यां, बे खाती, आपां राजपूत। ए हे, जोड़ी कोनी। हाँ। देर बोल्यो, किंगी परणी छुजा तो भी नहीं परणी छोनी जना, परणी जो कोनी। वाह, बंदो बाल जती सरी। अबे उमर सुमर दोनों भाई देख रे बोल्या, तो मैंने लेवा किया। ए हे, इसकी मैं बता दूं। तो बात तो हूँ बता दूं किया के 3 साल रो घी बकरियां रो। ए हे। बारे घरे मिलसी। और कठी घी रा व्यापारी बण जाओ, कुप्यां घाल ल्यो। ए, स्टैंड पर। स्टैंड पर। हूँ चालूं थारे सागे, मने ले गया तो वो ओळख लेसी। हूँ तो गोरो में, मैं लुकोर बैठ जीसूं। ए हे, गोरीसर में। हाँ, नहीं, गोरीसर में नहीं भगवान, गोर में, गोर में। हाँ, गोर में। हाँ। बस। और फिर घी रा व्यापारी हो गए रोड के और बार नेम है जके हूँ बता दूं, के नेम है, के पहली बात आ है, खातण रे रोटी पहुंचती कान उठे नहीं। वाह। खाती रे नेम वो है कि रोटी जीम तो भले ने घर पूरो पूरो ही भले ने बळ जाए, वो कोन उठे नहीं। भाईयो भाई, ये नेम है। ए नेम है। एर कामड़ी रेड़ दिया। देर बोल्यो के धर जी के बा कामड़ी जलाया। ए हे, बी छोरी ने गया। अबे के वो दारू खाती है तो बी छोरी ने केसी के कामड़ी जलाओ। एर बी टाइम में मतलब के चढ़ा गया। पार हो जाए। पार हो जाए। भाईयो भाई। ये देर बोल्यो ठीक है। ये सांडी को रेलगाड़ी रो इंजन तो। हे भगवान, पहला कई कई सांडी रेलगाड़ी आई। अबे के है दोनों भाई घी रा व्यापारी बण गए और आ जावे। और भोग सिंह जी एक मोटो भींटको हो, ई भींटके रे में लुकर बैठ जावे। भाई। के अठे करी आ जाए रे भाई थे। पाछा गिरता। पाछा गिरता। अब केरे घी बिकाऊ, केरे घी बिकाऊ 3 साल रो। ए हे। अबे धारू देर बोल्यो भाई घी म्हारे पड़्यो है। तो के चाल, अबे के बांने कुपियां दे दीनी, के कुपी है जके घी की भर दिया, अर म्हे और बाजार रो सामान। बाजार रो सामान देखां भाई कि और बिकाऊ हुआ तो। अबे भगवान ना करना है सब है, इन्हें तो खातन रोटी पावण लागी, पहलो मूणो धारू खाती ली है, बीं टाइम में आ गया खाटक धणी। देर बोल्यो, धारू जी घी? देर बोल्यो, ए कुपियां भरी पड़ी। ए हे। आगे जार घी संभाले, ओ हो हो हो। ये तो घी बस है, मैं तो बोल्या नी। ए, खाली कर दो कुपियां। तो भाई खाली कर दो और जाओ। हाँ, अगले कुपी चोपड़ी ली थे थारी। आप है दोनों भाई सांड पर चढ़ जावे। देर बोल्यो, आ काबड़ी जलाई के? धारू जी। धारू जी। देर बोले, जाए छोरी, आ काबड़ी दिया। तो देखा हनुमान जी के वेर के वार्ता बढ़ जावे, देखा ना। माथो धोवे। बोलिए भोग सिंह जी महाराज की जय हो। अब कह मांझी ने मत मेल, बाप रे, मांझी ने मत मेल। आम मांझी रे व्यापारी है। व्यापारी है उमर सूमरो। ए, घी रे व्यापारी। हाँ, कोनी है। ए व्यापारी, ए घी का व्यापारी कोनी है, व्यापारी मेरा ही है। देर बोले बेटा, एक छोरे ले जाओ तो फिर। हाँ, ये तो अपना घी ले देखो। ए, घी रा व्यापारी है। ए, लइया बा। लइया बा। तन्ने ले जाए टोलड़ी ने। अब के भगवान ऐसा करनावे और बा कामड़ी चके और झलावे तो के लाडी थोड़ा सा या तणकर झलाओ। हाँ, हाथ झले कोनी पूरो। अब के ये तणकर देवे तो पकड़े हाथ रे दे सांड पर। ए हे, अठ मरो, पकड़े घणी चढ़ाई लोगां ने। अबे भगवान ना करना है सब है। और अबे धारू खाती रोटी राटी जिम्मे होते ना पुगल बांट दी। वाह। पुगल नाम रे तो आज के जरूरी पड़ी है। हाँ। अब कह भोग सिंह जी ने तो ठा लाग्यो कोनी। माने बिना ठा ही मतलब के बे मार्ग बा सीधी सीधी पड़ी। भाई ओ भाई। और जागे और घरे छोड़ देवे मांझी ने। भाई दोनों उमर सुमर तो बे हाथाई करने उठ गया, हाथाई डाम मार ले दई। अरे, अरे। बी खारिये खाबड़, अरे बी खेतसी ने ठा लागे दे, बोले थारी मांग है जकी ले गया। उगलाला। उगलाला चौहान। वो अठे बैठा थे। अब तो समझ गए। और आवे तो बठे जागे जावे तो बठे सागणी तो मांझी ने बाई सांड। ए हे, बाई मोटर गाड़ी। हाँ। वाह। और खेतसी है जके लेकर वापिस आवे तो बठे सामो मिल जावे, मतलब के फोक सिंह जी। भाई ओ भाई, एक्सीडेंट हो जावे। हाँ। देखर बोलियो देखी। हाँ, ओ ले जावे म्हारी मांग, ठहर जा। ठहर जा। अब दोनों बठे भेड़ हो जावे दिखाण। वाह। भेड़ हो जावे तो कहे, घाती कुहाड़ी जको पहले खेतसी ने मार दियो। और पाछो मतलब के विचार सांड ने मार दीनी। पाछो वो कोड़ा थुड़के जको आप ही। ए राम शरण। अब बा मांझी खड़ी एक। ए लो। देर बोलो ले भाई। आई देखा तो जे कोई जीतो जागतो हुआ तो जाऊंगा तबे किरे जावा। ए हे। तो भगवान कने ऐसा में है। अब मैंने लकड़ी चुगनी चालू कर दी ना। ए लो। देर बोलियो आप आओ जी से सती। कहने कैसे भाई दगा दे तुली। भाई ओ भाई। अब कहे भगवान सिंहासन डोलियो। कहनी भरसा हाँ, धर्म पर मर जाना रे भाई, कोडी बड़ी बात नहीं। वाह, वाह। अब किए भगवान देखकर बोलो रे भाई, ओ के विचार है, मार लीजिए तो कोई खुश है। हे भगत कोई दुखी है। हाँ। तो शिव जी महाराज देर बोलो भाई, लगाओ पतो। तो शिव जी चालण लग गया, अभी टाइम में पार्वती देख बोली हुई जी सुसा के। ए हे, लुगाई जिद्दी है थोड़ी। हाँ, तो एक हट में बाल हट, जोग हट और तिरिया हट। लंबी कामड़ी हो तो को छोड़े नहीं। भले थाने कह के मार दो भले ने। भाई ओ भाई। हाँ। अबे बटू देर बोल्यो, शिव जी देख बोल्यो, तू टाल कर दे, ए राह है मरतू लोक, ए तू रहण दे। देर बोल्यो, सग जी शिव। अबे भगवान करना ऐसा वे बैठावे, तो शिव जी महाराज ने कहे पार्वती, देर बोल्यो, थे अठे बैठ जाओ, अर लुगाई लुगाई री मान ले। अरे। हाँ। देर, हाँ, हूँ जाऊँ, बिन मनाऊँ। देर बोल्यो, तो तू जा मनाइया। और बतावे, मांझी ने देख बोल्यो, बोल पहला ता बता। डैनी खुद आइड़ो है आप। ए हे। यार, तू कैसी नी, जकन खड़ो कर देसी। अब बता, हट ना छोड़ी। देर बोल्यो, हट तो का छोड़ूं? तो के मन पहला ता बता, तो थारो हम दोनों में भरतार है किसो? ए, साची साची बताई। साची साची बताई। देर बोल्यो, बाप, वो जमी का नी भी ऊपर ना मतलब के है। नावे तीरे कर दी। हाँ, नावे तीन ईरे कर दी। तो कहे, तो ईरो विचार कर ले। देर बोल्यो, ठीक है। एर कर देसी। अब बठ जाकर पाछा बदले शिव जी महाराज ने के कहे पार्वती। देर बोल्यो, पर हट कर रखियो है, बात तो मुंह आवे जो काटे खाड़। ए हे, छोरी माने कहानी। हाँ। अब शिव जी महाराज जाकर देर बोल्यो, छोरी। ए उठा थारी बुजगड़ी हट के करे। देर बोल्यो, के मरुड़ा लारे मरीजे कोन करे करे। देर बोल्यो, थे तू चाल चाल हट। मोटा तू आ, तने कण बुलायो तने? देर बोल्यो, तू देख सिरे तो। अब के हट पकड़ो तो वो पकड़ो तो को के कणी बात। अबे देर बोल्यो, शिव जी महाराज देर बोल्यो, किसो है थारो भरतार? देर बोल्यो, ए इले छेड़े पड़े जके है। हाँ, क्यों कूड़ मारे? किस्सा को फेरा लिया तो बात चाले है। बेटी रे कोई रे सो पर हुए। अब के शिव जी महाराज मंत्र पढ़े है तो के महाराज फोक सिंह जी महाराज ने, हाँ, पहला तो मांझी ने ठोकी है तलवार री खांच। ए लो। एक मांझी री दो मांझी बनाई। एक बटा दो। हाँ। बना के और बाद में कह तथास्तु सणे सांड, खेतसी और फोक सिंह जी महाराज तीनों खड़ा हो गया। ए लो, भंकोड़ हुए जो। हाँ। अब क्या ले लो, ले लो, ले लो, ले लो, ले लो, बस अगली बात। देर बोलो, आगे देखे तो मांझी दो खड़ी। हाँ, ठहरो सरी, लेवो के हो। हाँ, देर बोल्यो, बोलो भाई, के विचार, क्या बात है, लड़ो। देर बोल्यो, म्हारी मांग ले गयो। देर बोल्यो, आखड़ी जका में किसी किसी है, वो बताओ ना। अबे क्या जका नकली ही, बा तो ले गयो, मतलब खेत सी। ए हे काणियो। हाँ, है, असली जकी की है, मतलब के फौग सिंह जी महाराज लिए आया। लिया गया सीधा ही, मतलब के और कठी कोनी गया, सीधा ही धोरे पर आया। भाई, यो पास मन रगड़ को गया। है। ये धोरे पर आ गए और वा मतलब के शिव जी महाराज री सेवा करी। और फौग सिंह जी महाराज जके अठे बे ताप्या और बांरी महिमा गाईजे है और बांरा मतलब के आज गुणगान होवे। बोलिए फौग सिंह जी महाराज की।